तो संगवारी हो, अभी मसाला बनात हे। सीमेंट सान डारेन। ये देख सकत ह, कंप्लीट हो चुके हे। ये दे। अच्छा कनो नहीं, ये निहारी से, निहारी से। हमर बर समोसा लानबे। हाँ। संगवारी हो, और यहाँ से सरायपाली पहुँच चुके हैं। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो अभी सुबह करीबन 10 बजने वाला है, खाना पीना खा खुई के पेट भर चुके हैं और यहाँ पर एक ठो काम में लग चुके हैं। यहाँ पर देख सकते सीमेंट और गिट्टी और बालू सानत हन। काबर के हमन नहाथन ते जगह में देख सकत हव दे। तो यहाँ पर देख सकत ह संगवारी हो, ये जगह ला अभी मस्त प्लास्टर करना है। तो संगवारी हो, अभी मसाला बनात हेवय, तो हम नहाथन तेकरा ला ना पूरा प्लास्टर करबो। संगवारी हो, देख सकत ह, ये जगह सीमेंट सान डारेन। सब हम कंप्लीट कर डारेन, जतका बनी ततका थोड़ा सा दिखाए हूँ। का वहू बूता करत हे, महू बूता करत हे, मोबाइल धरत नहीं बनत हे, ओकरे थोड़ा थोड़ा बताए हूँ आप मन ला। तो यहाँ पर देख सकत हा, ये देख सकत हा, कंप्लीट हो चुके हे। ये दे, ये जगह नहाथन संगवारी हो, ओकर बेजा कर देहन, उखड़ जात हे पानी में रोज के नहा नहा के। तेला कंप्लीट मतलब ढलाई कर देहन, बाँचे रहिस सीमेंट, सीमेंट अभी ना पूरा लॉक हो गे रहिस हे कड़ा, ठीक है। तो चलो, ये रेडी हो चुके हैं। संगवारी हो, अभी करीबन 1 बज चुके हैं और ओतका टाइम हो बूता ला कंप्लीट करके, नहा धो के, खाना पीना खा के जस्ट अभी सके हूँ। और रोशनी ये खात हे जगह अभी। का खात हा? आमा। आमा के चटनी। ओहो, देखा था, आमा के चटनी खात हे। तो खाना पीना तो हो गए। बेका मोरी दुआरी। अटक गए जोरी। फिर कर काट। संगवारी हो, अभी करीबन 5 बज चुके हैं। संगवारी, काफ़ी समय हो गए और मैं जस्ट सो के उठे हूँ ना, तब पैंट शर्ट पहन ले हूँ, देख सकत है। ये दे तो कहीं आज कहीं जाना है मोला सरायपाली, तो नेक्स्ट बाद में बताहूँ आप मन ला। फिलहाल चलो, मोर भतीजी ना, पहले ब्लॉग में देखे हो ओकर ब्लॉग, हमार घर नया मेहमान आइस हे मोर भतीजी, तो ओकर वीडियो दोबारा नहीं बनाए रहे हूँ। तो चलो, आज मैं बनाहूँ, आप मन ला दिखाहूँ। ये जगह ये मन दोनों चाची ओकर देखत, ओला मया कर मरत हे लान के ये जगह ओकर दोनों चाची। हाँ, देखत हो ये दे, ये दे, एला देखत हे, एला, ये दे, होशियार ला, ये दे, ये दे, कुसियार, होशियार। अच्छा करे, अच्छा करे। देखा, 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 देखा। अच्छा का, अच्छा का नोनी, ये निहारी से, निहारी से। ये देखो संगवारी हो, निहारत हे ना, ये। काय बनात हे मोर चाचा कहत हे। ये निहारत हे रे, टुकुर टुकुर देखत हे रे, निहारे, निहारे, ओए, निहारे। सुप्रिया बेटी, एती, ए, एती देखा, एती। सुप्रिया, नाम ह बड़ लंबा हो गए, सुप्रिया। काव्या। ए सुप्रिया, ई एक ठाकिन निहारत। घर में काव्या कबू कहा था। त संगवारी अपन देखे मुस्कुराहट ला, आँखी ला निहार मरत हे बढ़िया से मस्त। तो चलो इंतजार करो, कहीं जाना है हमन ला, तो हम बताहूँ आप मन ला। तो संगवारी यहाँ पर स्वेटर भी जैकेट लगा ले हो, तो आज जाड़ के दिन आ गए, ठंडा के दिन आ गए, तो मैं जात हूँ सरायपाली। इधर रोशनी जात हो ना, मस्त रहबे ना? हाँ। मोर बर भात भूती बना के राख देबे ना, मैं खुद खाहूँ। मोर बर समोसा लानबे। हाँ, अब लाना च पड़ही, अतका टाइम नहीं लानू कहत रहे। अब कह दिस ना सबके आगू में तो लाना च पड़ही, ये शिकायत करी संगवारी मन। तो मैं चलता हूँ सरायपाली। तो संगवारी अभी करीबन 6 बज चुके हैं संगवारी, और मैं यहाँ से सरायपाली पहुँच चुके हैं, लेकिन बीच में ब्लॉग नहीं बनाए, काबर ठंडा लगत रहिस हे बहुत ज़्यादा और ट्रैफिक बहुत ज़्यादा है, रात के मोबाइल पकड़त बने नहीं, तो मैं ज़्यादा कुछ नहीं बताया और डायरेक्ट पहुँच गया सरायपाली। यहाँ पर है सतपति टाइपिंग सामने में ही, यहाँ पर अन्नू कंप्यूटर देख सकत है, यहाँ पर दुकान है, यहीं ऊपर में कि नीचे में है मीटअप मन के, यूट्यूबर मन के, और बहुत, हाँ, बताता रहे आप मन ला, मीटअप में आए हैं हम यूट्यूबर मन के मीटअप पे, ठीक है, तो ओकर में आए हैं, लेकिन ज़्यादा कुछ अपन ला नहीं बताऊँ, यह अचानक होइसे, कुछ प्लानिंग नहीं रहिस, आजेच होइसे, आजेच होइसे, सब कुछ आज फटाफट हो गइसे, हम लोग पता नहीं रहिस सारा कुछ। अब मोर प्लानिंग कोई अलग भई है, बेसना साइड के वही करवात हे ना, मोर रथी तो मैं एक हफ्ता पहले ला आप मन ला जानकारी दे देते। तो चलो ठीक है, आज के ब्लॉग मैं एंड कर लेता हूँ। एकर दूसरा पार्ट, नेक्स्ट पार्ट यहीं से फिर से स्टार्ट होही दूसरा पार्ट में। आप मन देखो, ये तो बहुत लंबा हो गया, घर से मैं बनाता हूँ दिन भर के ब्लॉग ला। तो चलो, बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जावा मोर इंस्टाग्राम ला फॉलो कर लो। और जो जो नहीं करे हो तो थोड़ा से अच्छा लगे तो चैनल ला लाइक करो, चैनल सब्सक्राइब करना। हाँ, लाइक सब्सक्राइब करो ना। मोतीलाल भैया हमारे, सब चीज़ कर देना दोस्तों, बेल आइकन भी दबा देना। हाँ। भैया वीडियोस आप तक आते रहेंगे। सब कुछ कर देना। सब्सक्राइब जरूर कर देना। ओके, तो चलो नेक्स्ट ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए बाय बाय। बाय।